سنڌ اسيمبلي ۾ مخالف ڌر جو اڳواڻ حليم عادل شيخ بابر خانزادي جي وارثن سان تعزيت لاء ٽنڊو الهيار پهتو. ٽنڊي الهيار ۾ پي ٽي آء اڳواڻ علي پل سان گڏ حليم عادل شيخ وارثن سان تعزيت ڪئي. ان موقعي تي وارثن طرفان حليم عادل شيخ کي واقعي جا تفصيل ڏنا ويا. تعزيت بعد سنڌ اسيمبلي ۾ مخالف ڌر جو اڳواڻ حليم عادل شيخ وارثن سان گڏ ٿاڻي تي پهتو، جتي ميڊيا سان ڳالهه ٻولهه ڪندي هن چيو ته وارثن سان ناانصافي ٿي رهي آهي. कल एक बड़ा अफसोसनाक वाक़या जब मैं असम्बली में था तो मुझे पता चला कि मैंने देखा कि एक लाश लटकी हुई है और जो कि मतलब ऐसा मैंने ख़ुदकशी शो की गई कि जिसकी टांगें भी मुड़ी हुई थी। आज हम यहाँ पहुँचे, हमारे अली पल साहब एडवोकेट साहब हैं, हमारे सीनियर रहनुमा हैं, उन्होंने हमें तफसील कल से बता रहे थे, कल उन्होंने धरना भी दिया। एक किसी बड़े की, किसी वज़ीर की, किसी कोई मुर्गा भी चोरी हो जाए तो 3 मिनट में एफआईआर कटती है। जीता जागता नौजवान जो है बाबर खानज़ादा, एक यतीम बच्चा लड़का, गरीब लड़का, उसको पुलिस ने घर से उठाया। पीपल पार्टी के नुमाइंदे कातिल हैं, कलाकार होते हैं, इनके बच्चे हैं ये, इन्होंने वोट लिए यहाँ से। ٽنڊي الهيار ۾ رات دير سان بابر خانزادي جو مڙهه مٽي ماء حوالي ڪيو ويو آهي، جڏهن ته وارثن طرفان اڄ به احتجاج جو اعلان ڪيو ويو آهي. ڪئميرامين جان محمد سميجو سان گڏ Naseer Nohrio, Sindh T V news.